का समाज विषय नू एवंदा दव ले एम्है चाला आयो, धर्मेस बंगा आयो ही एम्है जियन ता सिरजचका, नस नस ता, अंग अंग ता, जिया कमचका, जंतु कमचा, और अक्कुन एमन एवंदा दव ले परदिया पोसआ की एवंदा दव ले एमन अक्कुन डहरे इदिया और अक्कुन एवंदा सुंदर ले ई समाजन तेंगा लक्की रई कि बरे एंगन सेवा नने बिटी, मगर हूँ एम काला पोल्ला लक्कदम, और का जनी टाइम रअतुम, रअनुम तिम एम ख़ोख़ा तरा मंदम कादम, और आन जतियर होले एकासे आर गे टाइम ख़क्खरी, और आर अपन समाजन दव लेकन कानर की इन्दुम काम रई अदिन अम्बा अम्बा कानर की, और अपन समाज ही विषय नू, धर्म ही विषय नू नना की एवंदा आगे परदा लक्कनय। और एम होले, एम्है समाज ता आलर कुँड़ुख़ भईरो, बहिन बगरो, एम होले अपन समाजन मा नन्दत, अपन समाजन एम टाइम मोथरदत, और पूजा ध्यान मा नन्दत, और सरनन मा कादत, और एम आयंग चालन ओन टिप्पा अम्मे चिआ पोल्ला लक्कदम, और आ लेखाम एम बहुत खतरकम रअदम, आंगे गे ई समाज ही कत्था हके, और एंग्है कुँड़ुख़ भईरो बहिन बगरो, ई लेखाम सोचए की एरे, एम बहुत भूला रअदम, और मनवा गर ही अंधा मनवा गर गुसन केरकम की अक्कुन का जनी एड़ो बड़ो मनकुम रअदम, आंगे गे अन्ने अब तो होस नना, अब तो एरा एम्है समाज नेहा के अदिन, अवंदा उल्ला तो एड़ो बड़ो मंजर, चेक्स अनु मंजका रहचकम, मगर अब अपन समाजन चिन्हना और जानना बहुत जरूरी कत्था हके एंग्है कुँड़ुख़ भईरो बहिन बगरो, आंगे गे बरना ही कोशिश नने, और एवंदा दव ले सिरा सीता गुसन सिरजबाचा की ई ख़ेख़ेल और मेलखान कमचा और एम्हन एवंदा दव ले पोसा परदिया, आंगे ओन्टा एन बेंजा ही रूपे ती डंडी पाड़ा लक्की रएन, भजन ही रूपे नू आयोन एंग्है तरती जय धर्मे नना लेन और निमन हूँ जय धर्मे, जय सरना, जय चाला। ओन्टा बेंजा डंडी पाड़ा लक्की रएन, अगर निमा गे जिया कायन कोरओ होले, दव लेकन एंगन तेंगके, कि हाँ सही डंडी हके अदिन, ओंगे गतनेम बअन के अंतिम नना ओन्टा भजन पाड़ा लक्की रएन। इन्हेरा तोरे ई भया चाला आयंग ही मही। ही मारे बिना खुटा पटा ख़ेख़ेल मेलखा कमे। हे चा बिना खुटा पटा ख़ेख़ेल मेलखा कमे चा। इन्हेरा तो कोई बहिनी धर्मेस ही मही। ही मगे बिना खुटा पटा ख़ेख़ेल मेलखा कमे। हे चरे बिना खुटा पटा ख़ेख़ेल मेलखा कमे चा। यो पाखे नाही पाटी, पाखे नाही पिली। ही सुनुरे लिकचरा चिचरा ख़ने जनमा जुगायोरा। हाँ, ई लिकचरा चिचरा ख़ने जनमा जुगायोरा। ही पाखे नाही पाटी। ई लेखाम एवंदा दव ले एम्है धर्मेस चाला ही महिमा ती हर पीढ़ी नू, हर समाज नू, हर रीति रिवाज नू एवंदा दव ले एम्है बिनती भजन रई, नन्नुम ती मनो, औंगे गे अम्बे ढिलआ एम्है कुँड़ुख़रो, और एम्है समाजन चिन्हे, एम्है धर्मन चिन्हे, औंगे गे लेखाम बरए, ताकि ओन जुट मनो थोले मा गे, और हौसला मनो, और ई कत्थन आगे बढ़ाबओत गे, दव लेकन एमन संगे संगे नन्ना लग्गो, औंगे गे बरना ही कोशिश जरूर ननके, और ई लेखा भजन गुट्ठी ननके, और वीडियो गुट्ठी कमए, ताकि एम हूँ एरोन, और एंग्है हौसला हूँ बढ़रओ। एतनेम बअन की अंतिम नना ले, होरमारिन जय धर्मे, जय चाला, जय सरना।